ले पूजा ही छठी माई के भोरे भोरे गे ओहो चिड़ैया शोर कर रहल हो हागे केकरा ले पूजा ही छठी माई के भोरे भोरे गे बोल छौरा छठी माई से मांगो हियो तोरे। राजा राजेश वीडियो सही से कैद करना ठीक है। हागे कथी ले पूजा ही छठी माई के भोरे भोरे गे केकरा ले पूजा ही छठी माई के भोरे भोरे गे छौरा छठी माई से मांगो हियो तोरे छौरा छठी माई से मांगो हियो तोरे। क्या बात है? ओहो हे के दुल्हा मिलतो तोरा गोरे गोरे गे रे दुल्हा मिलतै हमरा गोरे गोरे दुल्हा मिलतो तोरा गोरे गोरे गे चंदन जी सनम गे दुल्हा मिलतो तोरा आयो कारे कारे नैनन के तू मोटे मोटे वो ठन के तू तेरा दीवाना बन गया मैं लेकिन कल भुला जाऊंगा। ओहो सुन ये दुल्हा मिल तो तोरा गोरे गोरे गे तू तखा से शराब दै छै कि नीक वचन छै अरे गोर मिल तो गोर कखनो बुढ़वा खैस दै छै आ रानी छठी माई से मांगो हियो तोरे गे रानी छठी माई से मांगो हियो तोरे गे ओहो ओहो, क्या बात भैया जे हो तोर सपन मा पूरा कर दो छठी मैया गे ललियो छौरा पति के जे हो तोर सपन मा पूरा कर दो छठी मैया गे ललियो छौरा पति के हे के नारियल चढ़ावो ही के कराला जोरे जोरे गे नारियल चढ़ावो ही के कराला जोरे जोरे गे छौरा छठी माई से मांगो तोरे छौरा छठी माई से मांगो हियो तोरे। क्या बात है? जैतो नहीं ता बसिया तोर बेकार गेला भरावा सही में जैतो नहीं ता बसिया तोर बेकार गेला भरावा शादी के जेबो छौरा हम ही तोरा घरवा ए की कहलिए शादी क के हम ही जेबो तोरा घरवा गोर लागे छ छठी मैया सुनैत रहियो
सुनत रही हो गे जैतो नहीं बेकार तोर तपस्या गेल भरबा आसादी को के जैबो छोरा हम ही तोरा घर तो सुन गे चंचल विकास रहतो चोरे चोरे गे चंचल सकल चंदन रहतो चोरे गे छोरा छठी माई से मांगो तोरे छोरा छठी माई से मांगो तोरे एक दुल्हा मिलतो तोरा तोरे गोरे गे हर दुल्हा मिलतै हमरा गोरे गोरे छोरा छठी माई से मांगो रानी छठी माई से मांगही तोरे गे छोरा छठी माई से मांगो तोरे रानी छठी माई से मांगही तोरे रानी छठी माई से मांगही रानी छठी माई से मांगही तोरे रानी छठी माई से मांगही तोरे रानी छठी माई से